अरे माधिया ये कोरोना समय घरे रही कौन करुछु बा कौन पाठ साठ पढ़िलुन टी कहलु। मु प्रथम श्रेणी रे पढुची मु स्कूल रे पढुची मु ऑनलाइन रे पढुची मु अक्षर दुईटी जानिछि। कौन अक्षर जानिछि कहलु। कंकड़ा गौड़िया क आ करिछि ख गुण गाइला ग बाघुआ घ गुण नाइछि म बाछुरी पिला च गाई छंद छ बर्गे ज झांपला मुंडिया झ मिंजी मिंजी गान्य भूसी दबट चकुली पिठा ठ डगर बाट ड घंट बाजे ढ ढ माछ तियण ततला भात त थका मरा थ ददरा ना द चोर गला ध ध ध ध ध ध। अरे माधिया कौन घुमेलुनी ना कौन बा। मु प्रथम श्रेणी रे पढुची मु स्कूल रे पढुची मु ऑनलाइन रे पढुची मु संख्या गणिबा शिखिची। कौन संख्या गणिबा शिखिछु बा। 1 2 3 4 5 5 अंगूठी फुरकिना उड़ी गले पारा दुईटी 6 7 8 9 गणी देली रे मो भौणी पढुची 9 श्रेणी रे हेले मु प्रथम श्रेणी रे पढुची मु स्कूल रे पढुची मु मुहर मास्क भिड़िची सफा सुतरा होउची दूरे दूरे रहउची। अरे माधिया तू कौन सोई पड़िलु ना कौन बा गधियाटा कुआड़ रह पुनी रे अकाल कुसमान।